कृपाल। हिकड़ी यशोदा मैया वठी वही कृष्ण भगवान के बाहर भगवान जा चरण धरती ते जीअं पया आहा भगवान जा चरण पाए धरती माता गदगद थी वही गदगद थी वही। टे शयूं मुख्य अथव ध्यान ॾिजो भगवान जी लीलाउनि में टे शयूं मुख्य अथव। हिकिड़ी अथव रेणु रेणु चइबो आहे जेकी ब्रज जी मिट्टी आहे अॼु बि उनजो तिलक लॻाईंदा आहिनि वॾा वॾा संत महात्मा ब्रह्म ज्ञानी जाते भगवान जी लीलाऊं थियूं जाते गोपिन महाराज कई आहे गायूं चरियूं उहा मिट्टी खणी करे गोपी चंदन तिलक चइबो आहे उनखे। हिकिड़ी रेणु ॿी भगवान जी धेनु यानी गायूं गावो विश्वस्य मात्र ऐं टी भगवान जी वेणु यानी बंसी। चओ हरे राम। अॼु रेणु धन्य थी वई ऐं रेणु भगवान धरती माता के ॾिसनि था आहा वसुंधरा अची करे साकार स्तुति कई भगवान गदगद थी करे रेणु यानी मिट्टी खणी करे मुंहं में विझी छॾी।